गलियां मेरी आ जा, गलियों में मेरे आ जा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आ जा। किन्ना सनां, जिसलै बंदे दी भगवान कन्नै लगन होई जंदी, फिर उसी सुआ भगवान दे होर कोई चीज शैल नहीं लगदी। फिर ओह् कल्ले बेहियै बी भगवान कन्नै गल्लां करदा रौंह्दा, ओह्दी याद बिच खोए दा रौंह्दा। भगवान आखदे, ऐसा जेह्ड़ा भगत होंदा, ओह्दे में पिच्छे पिच्छे फिरना। दुनिया मेरे पिच्छे फिरदी ऐ, ते मी अपने नांऽ लैने आह्ले दे पिच्छे इ'यां फिरना, जि'यां बरसूट दे पिच्छे गौ फिरदी। कंस ने जिसले आकाशवाणी सुनी कि तुगी मारने आह्ला ते गोकुल च पला दा, ब्रज बिच, कंस र्हान होई गेआ कि पैरा पैरा पर भी सपाही खलैरे दे, एड्डे एड्डे मुट्टे ताले मरवाए दे, हत्थें पैरें बेड़ियां पाई दियां देवकी वसुदेव दे, ते गोकुल कि'यां उठी गेआ मिगी मारने आह्ला? भाई, भगवान दी लीला दा कुसै गी पता नहीं लग्गा अज्ज तक। उन्न केह् करना ऐ, कैसा करना ऐ, अस तुस लोक नहीं जानी सकदे। कंस अपने वजीरें कन्नै सलाह करा दा, मंत्रियें कन्नै, भाई, ब्रज बिच मिगी मारने आह्ला पला दा ऐ, पर उसी कि'यां मारेआ जाए? ते पापी बंदे गी सलाह देने आह्ले बी पापी गै होंदे। आखन लगे, राजा, इ'यां करने आं, अज्ज तू 10-15 दिनें दे जिन्ने बच्चे जम्मे दे न, सारे गै मारी ओड़ने। दिक्खो, इ'यै लेह् बंदे दे सलाहकार बी इ'यै लेह् गै। पापी बंदे गी सलाह देने आह्ले बी पापी गै होंदे। होर पाप करवान लगे न ओह्दे कोल। कंस आखा दा, मारी ते ओड़ने, पर मारग कु'न? ते आखदे, कंस दी इक धर्मा दी भैन ऐ, जेह्दा नां पूतना। पूतना उस समें दी कुंभ डैन ऐ। इक डैनां होंदियां, इक कुंभ डैनां होंदियां। जेह्ड़ी कुंभ डैन होंदी, ओह् डैनें दी गुरु होंदी। पूतना ओकड़ी डैन ऐ। पूतना खड़ी होई गेई, आखन लगी, राजा, एह् कम्म मिगी सौंपी ओड़, में लोकें दे बच्चे दे कलेजे कड्ढनी होन्नी, में बड़े बच्चे खाई ओड़े ते मिगी नाम देई ओड़ेआ। अज्ज धोड़ी जेह्ड़ा बी मरेआ, कोई लालच कन्नै मरेआ। कोई कथा पढ़ी लैओ, सुनी लैओ, जिदी जिदी खोपड़ी दे विच लोभ आया, ओह् गै डिग्गी। पूतना चली पेई ऐ अज्ज गोकुल दे विच नंद बाबा दे घर। अग्गें नंद बाबा दे घर कन्हैया होए दा, सारा ग्रां मिलियै नच्चा दे, खुशियां मना दे, आनंद उत्सव मना दे। पूतना चूड़ा पाया। पूतना इक मायावी राक्षसनी, माया कन्नै केईं रूप बनाई लैंदी। जेह्ड़े मायावी लोक होंदे, ओह् केईं रूप बनाई लैंदे। अस बी बनाई लैन्ने आं केईं रूप। जिसलै कुसै गी ठग्गना होऐ, बड़े मिट्ठे बनी जन्ने, है ना? जिसलै सानूं कुसै कन्नै मतलब होऐ ना, इन्नी इन्नियां मिट्ठियां गल्लां करन लगी पौन्ने आं, अस निं रूप बनाई लैन्ने? ते जे अगला नेईं मन्ने ते फिर अपना रूप जेह्ड़ा दूआ बनाई लैन्ने। पर जेह्ड़े साधु सुभाऽ दे लोक होंदे, ओह् इक जैसे रौंह्दे, क्योंकि ओह् सिर्फ भगवान कोलू डरदे कि परमात्मा साढ़े अल ख्याल रक्खेआ। आखदे पूतना जा दी ऐ ते नौजवान लाड़ी बनी गेई, हत्थें चूड़ा पाई लेआ, कुड़ी बनियै झुंड कड्ढे दा बड़ा लम्मा हा। वृंदावन बिच अज्ज बी झुंड कड्ढने दा रवाज ऐ। अज्ज बी तुस वृंदावन जाओ ते बड़े बड़े लम्मे झुंड कड्ढे दे होंदे। पिछले साल मैं कथा कीती ना वृंदावन, सप्ताह कीता, ते गोपियां औंदियां हियां नच्चन उत्थै, ते झुंड कड्ढियै गै नच्चना उ'नें, बड़े बड़े लम्मे झुंड कड्ढे दे होने ते नच्चना। मैं पुछदा हा, मैं आखेआ, "तुसें मेरी कथा दी समझ औंदी?" क्योंकि पंज बस्सां गेदियां हियां मेरे कन्नै। आखन लगी, "समझ ते हैनी औंदी, पर उ'आं जिसलै तूं भजन गाना ते उसलै अस नच्चन लगी पौंदे।"